ন কান্দ মো বনমালী মো কৃষ্ণ রে বাপ দুধ ভাত খুয়াইবি মো কৃষ্ণ রে মো কৃষ্ণ রে রাধে ভাদ্রব অষ্টমী দিন দেবকী গর্ভরে হেলু জনম মো কৃষ্ণ রে বাপ নাম দেলে ঘন শ্যাম মো কৃষ্ণ রে মো কৃষ্ণ রে মতে কাহি কর পিত বাস মো কৃষ্ণ রে মো কৃষ্ণ মুন্ডে ত্রিপিণী মো কৃষ্ণ খাইব সরমণি মো কৃষ্ণ রে বাপ নাম যাও তোর গুণে রাধে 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 বেলু ধান যাইতিলু বনরে যাইতিলু রাধে কেতে বেলু ধন যাইতিলু বনরে যাইতিলু বনরে কেতে বেলু ধান যাইতিলু বনরে যাইতিলু বনরে বেলু ধান যাইতিলু বনরে বার দেখুতিলি রে মোর কলা কনে আরে আমর কলা কনে গৌরী নন্দন প্রভু গৌরী নন্দন বালক দুঃখ কষ্ট করিব খণ্ডন কলিব খণ্ডন প্রভু কলিব খণ্ডন বয়স যে শহে কোড়ে বর্ষ চলরে ରଖିଥିବେ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ଶିକ୍ଷା ବୁଦ୍ଧିରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କରିବେ ଆପଣ ଦୁଇ ଆଖି ଦେଖୁଥିବେ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ହରି ବୋଲ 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 ହରି ମାଙ୍କର ସର୍ବାରିଷ୍ଟ ମଙ୍ଗଳ ହଉ ବୋଲ ଆନନ୍ଦ କବାର ହରି ବୋଲ ତାଙ୍କ ଗୃହରେ ମାଧନ ଧନ ଗୋପଲକ୍ଷ୍ମୀ ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରନ୍ତି ଏକବାର মালা গুছে দেন এলে বাবু খোঁজাবা রাধা কৃষ্ণଙ୍କର হস্ତରେ ତୁମର ଛୁଆଟା ବନ୍ଧା ପଡ଼ିଛି ଦାନ ଦକ୍ଷିଣା କରି କରି দক্ষিণা করব আর নেব যে একা সঙ্গে টঙ্গা টঙ্গি 5000 আনি দিও আর নে হলে মই পিলাকে ডাকলে যাতা হবা বলে বাবুর ও মা বাপা অজা আই মামু নুনা ককা কাকি বড়ু বড়মা মশা মেসি রুঙা রুঙ্গি সুঙা সুঙ্গি মিতো মিতো মনোজ নামরে কেতে টঙ্কা প্রদান করিছন তাঙ্ক সর্বপরিবাঙ্গর দুঃখ যে সুখ প্রাপ্ত হোবলম দেখবার মা রণহণ্ডা দক্ষিণ গলি তাঙ্ক চলাপথরে পুষ্পবৃষ্টি হোবলম দেখবার সমস্ত পরিবাঙ্গর দুঃখ দহন হোবলম দেখবার হরি হরি বল ডকা যাও
समस्त को डका जो माँ बापा कटा बांजीर बंधा कुबी हो सुजन कटा बांजीर बंधा कुबी कोटा बाजी बोधा कुबी हो सुजने कोटा बाजी बोधा कुबी 5,000 टका दे रे बाबू के देवी 5,000 टका दे रे बाबू के देवी ओ बाबू के देवी नले अमर संगे नहीं थी हो सुजन अमर संगे अमर संगे नहीं थी যদি বাবুরাই অজাতিব হো সুজন বাবুরাই অজাতিব যদি বাবু নাই অজাতিব হো সুজনে বাবু নাই অজাতিব 1,000 টঙ্কা দেলে নাতিকু নেব 1,000 টঙ্কা দেলে নাতিকু নেব নাতিকু নেব এ আইও যা শুনু बोले ছকে बाबू के আইও যা আছে বলে 1,000 টঙ্কা তাঙ্কর নাতিকে দেবে बोले दुईटा आइयो जा মা ঘর বাটা बोले শিব মন্দিরে ভোগ লাগিব হো সুজনে মন্দিরে ভোগ লাগিব শিব মন্দিরে ভোগ লাগিব হো সুজন মন্দিরে ভোগ লাগিব तो ओजाई माँ बापर आई ओजा हजारे आनी करे आबी बापा आडर आई ओजा भी 1,000 टंका धरी करी आसबे हेटा दी देला एटा प्राइज दी वापस में आज दबार पड़बा सखा हो एबे जेते बेले बाबू बोरनी हिजिबा बोले तांकर मामू माई घन हल्दी तेल नियाले बाबू के बंसा मंगला नहीं पारे माँ घर की बापा घर মা ঘর বাটর আইও যা তাঙ্কর নাতিকে 500 টঙ্কা 500 টঙ্কা প্রদান করিছন সর্বারিষ্ট মঙ্গল হো हरि बोल দেখবার আইও যা নোনা মামু কোকা কাকি বড়ু বড়মা মশা মাউসি দাদা বাহু रुंगा रुंगी सुंगा सुंगी मितो मितो फिरपा फुड़ बेले लागल रासन रुंगा रुंगे बेले आखले बहे कर देबो सुंगा सुंगे बेले पाखल आस्तर लो समस्त आरो बाबू नाना दान दक्षिणा करो ओई यहां दे लगे बससी बसे हो বাবুর গুণ জানা করা अच्छा हेंता धरे देले बियाबा ने पानी करे खंदे खंदे देले बियाबा এটা ধরে দিয়া না গো क्या धरे देबे हो खोली कर दियो यहाँ खोली कर देबे समस्त देबे सेटा हेंता धरे तोरा के जे पंखा तोरा के जा যে করই অর্ণ বস্ত্র দান তাকু যে মিলই বৈকুণ্ঠরে স্থান অর্ণ বস্ত্র সহিত কর্তা মহাশয় ঘরে সমস্তଙ୍କର কଳାରେ କିଛି ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ ମା ମହାଲକ୍ଷ୍ମୀ ତାଙ୍କ ଗୃହରେ କୋଟିଏ ସମ୍ପତ୍ତି ପ୍ରଦାନ କରନ୍ତୁ ବୋଲ ଆନନ୍ଦ କବାର ହରି ହରି ବୋଲ ହରି ହରି ବୋଲ ହରି ହରି ବୋଲ बीजेडी जिंदाबाद देखो हो मामू नो ना आसो गंजा दान कर पकिने मामू नोना घर कोका बाटर आई काकी आजा मौसा कोका मौसी काकी भगवान के जोहर करो बड़ो बड़ मपच के जीवा बेले जोर करबे ना आशा को लाजू छके करी
बाबूर कका काकी टिके मके देखे दियो तो कका काकी नहीं सेटा हेने देबो ना गो हेने देबो ना है संगे दियो गुटे न दियो ना सांगे हेने दियो ना हेने नानी है के संगे दियो ना असं अरे चढ़ा ले बाबू क्या लागছে बाबू नानी क्या लागছে सांगे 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 क्या बोलছো বলছে মা तांकर माता पितांकर सर्वारिष्ट शांति हो बोलो आनंद कवार हरि बोल आओ यहाँ दे तुम्हार दान दक्षिणा दियो काना के मोबाइल के इंता करू छे मोबाइल देबे को नहीं, हटा कैश तो दबा काना फोन पे करू डोले सुना नंबर दे दियो क्या होसा माउसी तांकर माउसींकर गृहरे सदा सर्वदा सही मा जगत जननी दुर्गति नाशिनी मा दुर्गा छत्र आड़ी कर रखिथान्ते कवार हरि बोल आसा केते टका दै छन एटा तक जेते टका दे ए दियो मां मरि गले माउसी बाबा मरि गले पिउसी माउसी घरे जाता दबार कथा अरे मामू घरे सर्वारिष्ट मंगल हो बोलो आनंद कवार हरि बोल हे ग्रामवासी आई के तुम्हें हे आई देख 500 टका देने हैं यार घर आई देखु छ पिता हेले नीति में नहीं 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 पर 50 टका दे लगो सासू सब जने दियो ना एका संगे दियो ना दिया दियो क्या बोल सनु हीरोइन ए लगन शूटिंग वाले के भी हां दिया टैंकर हीरो भी आजी आसी चैन मैं दोनों तो हीरो देख इबार देख चिनिता सर्वारिष्ट मंगल हो बोलो आनंद कवार बाजी बाजी कर आगंतुराज बहु लक्ष्मी सकलार सिद्धि आरबास चरणम दुष्ट विनाश हेतु हरिदव्य गोविंदम चरणारविंदम बोलो जय जगन्नाथ स्वामी जय मने स्फटिक पिन छ सेवन के दियो पालिका अंगर अष्ट रवि 64 व्याधि सब खंडन हो एक बार मां सरस्वती विद्या बुद्धि रे प्रवीण करंते एक बार हरि बोल बोल भविष्यत रे मां सरस्वती भल केसी मास्टर विद्या बुद्धि रे प्रवीण करन भविष्यत रे भल पाठ साठ पढ़ी करी ग्राम रो नाम रखो बोलो आनंद के बार रदौ छ हरि बोल आहा যশোদা কৃষ্ণ কুকুলে বসাই মুখে চুম্ব দেই ক্ষীর খুয়াই যে কহে বদ্যনাথহীন দুই লক্ষ্য না আর রাধা দাম্বোদর জড়িবেনি কর সূর্যজন হে হরি হে জীবন হেলা সম্পূর্ণ সূর্যজন बोल श्री राधा कृष्ण की शिव पार्वती की ब्राह्मण सर्वदेवा देवी की जय मां वेंद्यारन की जय मां माणिकेश्वरी की जय मां सुरेश्वरी की जय मां घंटा सनी की जय मां पटनेश्वरी की अपना अपना गुरु गोविंद की भारत माता की शिव पार्वती की दक्षिण काली की दंडन सर्वदेवा देवी की वंदे अभी भस्म मिलन है स्वामी ने अच्छा बोलना बोल दिया नहीं कितना करे जानना है वो स्वामी मोर के दीवाना सखा जेते बेले मन कर्म भक्ति को महान मारे
ଆଉ ଯିଏ